नन जमूंगा मॉड्यूल नंबर 2 दे एसेसिंग रिस्क। एसेसिंग रिस्क सर पर इस्तेमालेगी। एसेसिंग मतलब दे एग्जामिनेशन, मतलब दे सर्वे, जायजा अखिस्तल। ठीक शो ना, जान पड़ताल कवल यो रिस्क ते कना तो रागे सके तो दागे दरातलो नमक के दागे जान पड़ताल के दलता के लामा मारा वागस्तलो शोरो शो जमुच कम मॉड्यूल नंबर 2 दे एसेसिंग रिस्क पदी की जमुक सर रे की लर्निंग पॉइंट KLP पदी की सूरी द्रीदी प अवलने की दो और पदी की द्रीदी देखिए जमुक सर अवलने दे व्हाट इज रिस्क मुंगा पदी की दा पेज नो चियारा रिस्क सतवय रिस्क सी द्वेम चिरे व्हाट इज अ रिस्क असेसमेंट द रिस्क चिकम असेसमेंट ते जान पड़ताल ले आगा सतवय ठीक शो जी हाउ आर रिस्क असेसमेंट कैरीड आउट मुंगबा देवजगी जान पड़ताल संग को ठीक शो कहना जी या चिकम दे पेवजी की रिस्क रवान दे कहना यो खतरा रा या यो रिस्क शवे दे ठीक शो या रवान दे या शवे दे कहना मुंगबा दागे असेसमेंट संग को मुंगबा दागे चिकम रिपोर्ट वगैरह तैयार वल दी कहना अब मुंगा संग को तो जमुंग चिकम नन चैप्टर दे कहना दा दे अहम दे खजी मुंगा शोरोका अवलने व्हाट इज रिस्क चे रिस्क सतवय दा बचपन नवाला तरवस पूरी मुंगा वायु कने भाई दा सिस्ट कमने दे रिस्क की रे ठीक था एरा भाई मक वजरू रिस्क अखलमा रिस्क मुंगा प आम पुख्तू की सवा युम प मन की राजी यार दो खबरी दी या बहार शी या बा पारसी या बा नाकार रुशी या बा कार उनसी या बा कामयाब शवा या बा फेल शवा ठीक था कहना वस मुंगा प्रॉपर्ली रिस्क डिफाइन को चिना रिस्क वैसा था दलते के बमुंगा राशु देखिए गोरा दी यो वीडियो रखिल्ला यो ड्रामा दी पेश करीदा पर ड्रामा के दी दावे चिरा भाई सकेली के द लर्न टू ड्राइव द यो अलग ते वागा ड्राइविंग इज द कई ड्राइविंग इज द कई जुकला चित्ता सु की चला ड्राइविंग जर्सी ता ड्राइविंग जर्सी केना ता चिकल नवे नवे ड्राइविंग इज द कवलो सोना रिस्क क्यों करना एला के भाई सोक रनसी यार भाई ब्रेक पजे बांधी एक्सीलेटर प्रेस न कमा यार भाई यो गेयर पजे बांधी बल गेयर वन न कमा या भाई गाड़ी खराब न कमा या चिकम दे जान खूब न कमा या गाड़ी खूब न कमा केना या सुक उन वहमा या गाड़ी उन जंगो म केना से दैट वाज सो रिस्क को कना पा वक्त केना ठीक था ना गोड़ दी गाड़ी रवन करे दे न परा सरे रिस्क दे केना वाज दी व्हाट यू व्हाट डू वी रियली मीन बाय रिस्क द रिस्क न जमुंगा मकसद सरे मतलब सरे गोड़ दी बिया यो ड्रामा पेश करी दा दी यो रखा करे दा जमुंग सरा यो वरहाउस वही गोदाम था दा यो गोदाम दे गोदाम के मुंगा मालिक दुकाना ठीक शो दा वो गोरे दते द पासा सरा गले दे दते द पासा what is ragal dikana दूसरा वही जमुच कम नेक्स्ट स्लाइड दे अगर वही टू इनसाइड बेड रूफ दे कम दन चत दे कना अगर सरे बेड दे खराब दे कमजोर है रे संगा दलते किनाला मगोरे वरता दा गोरे जी दादा के चत दे कना कमजोर है रे कना जे पजे बाने सके मात सवे रे कना दलते की जुरा लमा दा गोरे बारान बाहर से बाहर वडे दे प्रति रे कना क्लाउड्स दे वडे दे रागल दी दलते की जुरा लमा ओमादा कोनो गोरा बारान शोरो शो ची बारान शोरो शो चत रासासी चत रासासी कना नो गोरे पदी के वस्तरी देखि दो खबरी दी यो दे गार्डन फर्नीचर जमुच कम दगा प्रोत ते पदी की टेबल दी या कुर्सी दी कना आगा खराबी की दा गोरे वरते आगे बा नुबरा लेकना आगा खराबी की द्वे म खबर च कम दी कड़ी दा आगा दे टेलीविजन पदी की प्रतिरी टीवीस प्रतिरी पदी की टीवी प्रतिरी कना टीवी गान की प्रतिरी आगम से सोला खराब सोला टीवी फेड आउट टीवी गान ऊपर से रखले जमुंग सर यो चीज यो बैटरी रा या मोबाइल या बल से जगह उबवा लेकिन अगर पड़सी की कना से टीवी गान से सोला ऊपर से रा खराब सोला ठीक शो just way to ensure a safe work environment you need to understand the definition of risk चिकलतु यो इंश्योर व यकीनी बनाना ठीक था चिकलतु यो सेफ माहौल यो पुरअमन माहौल यकीनी जोड़वल वाले तो तुम्हारा गैर पर सके तुम्हारा गैर पर द रिस्क डिफिनीशन इज द के चे रिस्क वैसा था
ټیک ته چې کله تو وایي چې بھائی زما دا کمپنی زما دا ایریا زما دا ګودام زما دا فیکټري زما دا کور یا مطلب هر څه څیز که نه چې هغه سیف وي چې زه د دې سیفټي یقیني بناو کوم که نه هغه زه یقیني کوم نو موږ به د هغې لپاره زده کوو ریسک چې ریسک څه ته وایي بیا دوی وایي چې ټو ډیفاین ریسک we first need to take a look at a few basic terms. The risk that is the کولو نه به مخکې مونږ زده کوو یو څو بیسک ټرمز کله مونږ په دې ټرمز باندې پوه شو نو مونږ به هله په ریسک باندې پوه شو بیا دې کې زموږ سره دوی راغستی دی هزارډ ته مونږ په پښتو کې وایو خدشه تاسو خیال کړي که نه اکثر وایو هلکه به یې د پلانکي ځای کې نه دی خواشه که نه پلانکي ځای کې نه را دی خواشه ولې وایي دا باندې راګیل نه شي دا شی کمزوری دی کچه دی یا تاسو خیال کړي که نه په ټي وي کې یا په موبایل کې اکثر مونږ ته دغه راشي په دې مخ کورس کې هم په موبایل باندې یو میسج خور شوی و پی ډي ایم ای طرفه ټیک شو هغوی وایي به چې بارانونو خدشه ده باران را روان دی که نه سیلاب را روان دی که نه تاسو ځان سیټ کوئ تاسو ځان سیف کوئ خیال هم کړی و که نه ټول ته میسج تللی و که نه نو دې ته مونږ وایو هیزرډ چې کله یو کار راغلی نه یو کار شوي نه خو د هغې نه مخکې هغوی یا پیشنګویي ورکوي یا د هغوی یا خدشه ظاهروي هغې ته مونږ وایو هیزرډ نو ګوره هیزرډ څه شی دی هیزرډ از anything هر هغه څیز that has the potential to cause harm ٹھیک شو هر هغه څیز کوم چې مونږ ته تکلیف یا کوم چې مونږ ته نقصان را رسولی شي هغې ته مونږ وایو هیزرډ هر هغه څیز کوم چې مونږ ته نقصان یا تکلیف را رسولی شي هغې ته مونږ هیزرډ وایو په دې کې تاسو ګورئ زموږ سره دا مشین راغلی دی که نه فار ایگزامپل دا زموږ سره د ګنډلو مشین دی اوکې دې کې دا ستن راغلی ده که نه اوس اکثر زموږ خیال نه وي که نه او زما دا ګوته د دې ستنې لاندې شي ستن پرې راګیله شوه که نه څه کېږي هغه ګوته زخمي کېږي که نه مونږ ته تکلیف یا نقصان را رسوي یا ګوره دلته کې سره یې کنده راغلې ده مونږ په لاره باندې روان یو او دغه وشولو زموږ خیال نه وي که نه او په کنده کې زموږ خپه ونښلي ټیک شو نو دا چې کوم ده که نه دا کنده هیزرډ دی یا دا وګوره زموږ سره ګیلاس راغلی دی کافي ده که نه اوس دلته کې ما ګیلاس خواځی دی د لیپټاپ خواته او एकदम چې کوم دی زما خیال نشته هغه راګیله شو په لیپټاپ باندې نو کیبورډ خرابېږي که نه دې ته مونږ هم وایو دا څه شو لیپټاپ ته نقصان ورسېدلو دا زموږ سره ګرمې اوبه دي چېرته په تا باندې ګرمې اوبه راغتې دي که نه ټیک ده چې کله نو سره که نه داسې دا ټول زموږ سره هیزرډ دی که دا شي راګیل شو دا به تاوان کوي که دا را باندې تیو شو دا تاوان کوي که په دې باندې راګیل شوي دا تاوان دا تاسو تکلیف در رسوي که نه دې ټول ته مونږ وایو هیزرډ هر هغه څیز کوم چې په کوم کې دونه طاقت وي چې هغې په وجه باندې مونږ ته تکلیف یا نقصان ورسي هغې ته مونږ هیزرډ وایو ښه بل دې څه وایي for a hazard to cause harm a hazardous event must happen چې کله مونږ ته یو هزارډ څه کوي نقصان را رسوي که نه نو د هغې نه مخکې خامخا یو ایونټ کېږي که نه هغې نه مخکې یو کار خامخا کېږي ټیک شو لکه څنګه دا ګوره ورته والک اینډ ټریپ یو کس دی که نه هغه روان دی په دې کنده کې خپه ونښتله څه شو هغه راګیل شو دې ته مونږ وایو هیزرډ اوکې دا وګورئ چې دا کس راغلی دی روان شوی دی یو کنده کې خپه ونښته نو راګیل شو که نه ټریپ شو راګیل شو بل دی زموږ سره لایکلیوډ څه ته وایي لایکلیوډ به زموږ په دې سیفټي کې ډېر زیات استعمالیږي ښه تاسو لایکلیوډ زده کوئ لایکلیوډ چې کوم دی که نه په پښتو کې چانس دی چانس پاسیبلیټي ٹھیک شو دې څه وایي د لایکلیوډ از د چانس ډیټ د هیزرډ ایونټ ویل اکر دا زموږ سره لایکلیوډ زموږ سره یو چانس دی چې د کم په ترو باندې څه کېږي زموږ سره یو حادثه پیش کېدی شي اوس که فرض که ستا خیالي او ته په خیال باندې روان یې ته په دې کې نشې راګیلی دی خو که فرض که خیال دې نه ته په دې کې راګیل شوې دې ته مونږ وایو لایکلیوډ چانس دی ٹھیک شو که نه بل دې کې مونږ ته دی کانسیکوینسز چې کوم دی په پښتو کې ورته مونږ عام ویلی شو ریزلټ یا ورته مونږ ویلی شو آوټکمز یو کار وشو که نه د هغې چې کوم ریزلټ راځي هغې ته مونږ کانسیکوینسز ویلی شو هغې چې کوم آوټکمز راځي هغې ته مونږ کانسیکوینسز ویلی شو نو کانسیکوینس از د آوټکم آف د هیزرډاس ایونټ کوم چې زموږ سره هغه ایونټ شوی دی که نه د هغې چې کوم ریزلټ راشي هغې ته مونږ وایو کانسیکوینس دوه خبرې دي ښه نه
دا کنده کې کس خپل راګیل شو خپل خطا کس راګیل شو دوه خبرې شو یو چې کوم دی کنه دا سیز مات شو د کې ګلاس پروت دی کنه شیشه ده کنه یا هر سری ایو د کس خپل مات شو دې ته مونږ وایو hazardous event اوکے بل اوس ګوره risk is the combination of likelihood and consequences دغه چې کوم دی کنه risk هغه زموږ سره د likelihood د possibility د chance او د consequences او د result یو کار وشو یو کار کیږي د یو کار د کېدو د chance او د یو کار د کېدو د result دغه چې کوم ملاپ ته کنه هغه ته مونږ وایو risk اوکے لکه اوس ګورئ دا likelihood شو دا consequences شو تاسو ته مو وی کنه دغه چې کوم دی likelihood سره هغه possibility دا هغه chance دی په کار وشو ټیک ته کنه یا کار به وشي او کنه چانس دی کنه یا پاسیبিলিټی دا او بل کانسیکوینس دا چې کوم آوټکم دی دا چې کوم ریزلټ دی یک کنده را په کنده باندې چې کوم دی راګلیدل دی کنه نو دا یو چانس یا به راګیل شي با راګیل نشي بل کانسیکوینسز ټیک شو کنه زخمی کېدل دی تاوان دی یا دا چې کوم آوټکمز دی کنه نو دا دغه آوټکم دی دغه آوټکم دی به خوښ شي به خوګو نشي دا ګوره ورته و زموږ سره دی لایکلیوډ کنه لایکلیوډ څه چیز دی چانس دی ګوره دا زموږ سره کنده ده یو کنده په دې ځکیم ده یو کنده په دې ځکیم ده دلته کې لیکلې دی لو د خو لیکلې دی هاي لکه دې تاسو په غور باندې وګورئ دا زموږ سره یو سیټ ته زګیری دا په سیټ سره کنده راغلی ده دا چې کوم زموږ سره لار ده په لار کې زموږ سره کنده راغلی ده دلته کې لیکلې دی لو کوم چې سیډ ایریا ده کنه کوم چې سایډ ایریا ده دلته کې لیکلې دی لو او کوم چې زموږ سره دغه ده لار ده کوم چې فلو کوم چې فلو سي وایي کنه دلته کې هاي لیکلې دی نو ګوره چې کوم سایډ ایریا ده هغه کې دا راګلیدلو چانسز سي هغه کې د لایکلیوډ صحیح کمی او کوم چې زموږ سره سټریټ ته مین لار ده هغه باندې د لایکلیوډ پاسیبিলিټی صحیح چانسز سی وای اوکے په دې کې دا راګلیدلو چانسز لګ دي او په دې کې دا راګلیدلو چانسز سی وای هاي دي دغه دوی لو لیکلې دي او هاي لیکلې دي بل لیک کانسیکوینس هغه کوم ریزلټ دی هغه کوم آوټکم دی کنه یو دا ډبې دی په ډبې کې فار ایگزامپل شیشه پروت ده کنه د شیشه یو جګ دی اگر اگیل شو مات شو ټیک ته نو دا ډېر تاوان کوي او کنه که فرض کړه درې کس خپل ماته شو یا کریک شو یا زخمی شو نه به تاوان کوي نو ګورئ دا لږ تاوان دی دا ډېر تاوان دی کنه ټیک شو دې موږ وایو لو دې ته وایو هاي او دا زموږ سره بل اگزامپل دی ویټ فلور دا زموږ سره دغه دی کنه فرش دی فرش همیشه لونی کنه هغه سړی خوېږي کنه کله چې موږ واړو په کور کې ګرځېدو کنه او چې دغه فرش لونو نو سلیپ بم کوو کنه سلیپ شو راګیل په پړ مخې راګیل شو کنه نو ویټ فلور چې کوم دی کنه دام سره دا یو ریسک دی ښه بل دا ګوره زموږ سره یو کس ته منډه وهي ګاډی راغسته نو هغې په منډه خلاص دی تاسو په منډه والي په ګاډی باندې کنه اکثر چې کوم دی په ګاډی کې مخکې هغه پړي کنه هغه پړي ونخلي ټیر ته راګیل شي یا کاڼې ماڼې شي کنه کاڼې یا ګټې یا کند ته ورګیل شي کنه نو موږ پړ مخې راګیل شو نو دا یو ریسک دی ټیک شو ها بل دا موږ سره دستانه دې دستانه راغستې دي کنه که دا موږ سره فود دی دا بغیر د دستانو نه استعمالای نو څنګه وي او که دستانه او سره غوندي نو څنګه چلوي کنه دا موږ سره د هیلث یو لګه دی ریسک دی ټیک شو بل دې کې موږ سره دی بوائلر پیژنئ کنه مطلب یو بیلر دی پای کې اوبه خټ کیږي ٹھیک شو جی کیمستري نو یقیني ده خځې زموږ سره دا یو بوائلر دی ٹھیک شو د دې نه دا ګیس خارجيږي سی او ګیس دی کنه کاربن مونوکساید کنه دا د انسان لپاره نقصان دی جی ٹھیک شو دا هم قسم لا ریسک دی ښه موږ به درې خیال ساتو بل له وات از ریسک اسسمنت ریسک اسسمنت څه ته وایي کنه جی دا لږ ډیفاین کړی دی a risk assessment is a careful examination of anything in your work environment
that could cause injury or ill health. Work daga chikam de risk assessment da zamung sara careful examination de careful way कि तू एहतियात बन सके यो एग्जामिनेशन के यो जान पड़ताल के नाम दसा दे सीज टेक शो ऑफ एनीथिंग इन योर वर्क एनवायरनमेंट ओके मतलब पूरा दे सिंपल एग्जांपल जल को मा जमुंगा पकूर की चिकम दे ना फॉर एग्जांपल या जोंगे कंपनी रा कंस्ट्रक्शन कंपनी रा या ऑयल एंड गैस वाला कंपनी रा कना was the oil and gas company da or oil and gas company ki masala prote the yo drum prote yo tank pratara baki oil pratari kana aw da gai khwat zu sako ma da gai khwat zu machas lagoma ठीक था ठीक शो kana da sare anything environment that could cause injury or ill health kana was kazu da gai khwat da gai lagoma machas lagoma kana or lagoma no ba kha possible la chaga or واخلي تاسو خیال کړی کله چې مونږ دغه ته ورځو پټرول پمپ ته کنه نو ال دې کې هغه لیکلي چې یاره ماچس لگانا یا آگ جلانا منع ہے ولی ال خو یا پټرولی یا سی ان جی کنه یا گیس یا پټرولی کپرس ک چرته گیس لیک شوی کنه ټیک شو یا په غلطۍ کې چې کوم دی د ماچس کوم دی د پټرول ټینکر ته ورشي نو هغه بیا خامخا سکی نقصان جوړی کنه ټیک شو یا په یو ځکه چې کوم دی कार्बन मोनोक्साइड गैस थे कना अब अगर लिख शो ना इंसान तो खामखा नुकसान वर के दागा हेल्थ खराबी की प्योजी के केमिकल दागा सो स्प्रेड शो कना ना का इंसान ला नुकसान वर के वली कना अगर एल हेल्थ या गोरे पर जुपर पलारा बांधी रवाने मा अवल ते के मेख प्रोत थे या यो काने प्रोत थे कना और जमा ख्याल नहीं जुपर आगे बांधी रागेल शमा टेक शो नता की अगे ना माता कास कीगी इंजरी माता कास कीगी तो दुई वे चेहरे तो बद खपल एनवायरनमेंट से के केयरफुल एग्जामिनेशन के तो बद आगे एहतियात बनी जायजा आखले तो बल्लार गोरे तो टैंके गोरे तो सामान गोरे तो फील्ड वर्क गोरे तो हर सब गोरे चेहरे भाई जी की खुदी ससीज दरे प्रोत या सिस पवजा बन सकेगी या इंसान रख कीगी इंजरी कीगी या दागा सेहत तब की खतरे ठीक शो तुबा दखपल फील्ड तुबा दखपल वर्क एनवायरनमेंट केयरफुल एग्जामिनेशन के तुबा दागे जायजे के तो पर के गोरे दिस ओसिस खोना रे प्रोत जासिस पवजा बाने जमा दे फील्डा या जमा कम वर्करान दी या जमा कम प्रोडक्शन दे कना अगे ता तावान या बाकी सोक जख्म की दीशी या अगे के सोक दागा हेल्थ नुकसान की दीशी मुंग बदागे सको मुंग बदागे असेसमेंट को तो पर के से सामान प्राते कि मुंग आगा सेट को ठीक शो the way assess a risk assessment help to protect mung chikala de risk जान पड़ताल को नगा मुंग ता हेल्प राके मुंग ता मदद राके ची बच की सोक बच की यू किता बच की ठीक तक ना दस्ता द सेफ्टी दा पारा दे दस्ता दा प्रोटेक्शन दा पारा दे योर वर्कफोर्स एंड अदर कम जिस्ता वर्कफोर्स ते और कम ची नोर कसान दी वर्कफोर्स मतलब दार भाई सब कमने के शो किसान कार कई कागा लेबर्स दी कागा एम्प्लॉइज दी कागा सुपरवाइजर्स दी कना और अदर कम चिस्ता कम क्लाइंट्स राजी कम ची कस्टमर राजी चाहू हम बच की ठीक शो अबल सरे योर बिजनेस ता कारोबार बा बची चिकला जमुंग सरा मुंग दे रिस्क जान पड़ता लुको अमंग दागे सेफ्टी उको नोगा मुंग प्रोटेक्ट कई जमुंगा कारोबार जमुंग ची कम बिजनेस ते अगर प्रोटेक्ट कई और कम जमुंगा वर्कफोर्स ते दावे हम तहफुज पदे बांधी कीगी ठीक शो बलदावई चे हाउ आर रिस्क असेसमेंट कैरिड आउट रिस्क असेसमेंट संग राजी ठीक शो दावा मुंगा संग को दी मुंग ते यो एग्जांपल ला कले दे तो बा रिस्क असेसमेंट संग के तो फॉर एग्जांपल फील्ड के कल तो जॉब बंदू लगे ना सेफ्टी ऑफिसर या एज अ सेफ्टी दगे कम ने मैनेजर बनतु पोस्ट पर जॉब के ना और तला बागुई ता पेला बागुई बुझी साइट ते बुझी कि दा साइट दे लार्ज साइट ता लार्ज पर साइट कि तू रिस्क असेसमेंट का तो बसन के गोरा लिस्ट वर्क टास्क तो पारे कि सके गोरा पारे कि बतु कम दे अवलने सके लोकेशन तो बजे लोकेशन था ठीक शो कना बल कम दे पीपल तो बजान से सके किसान दख के बराबर है ठीक शो जी बल दे इक्विपमेंट्स तो बजान से सामान बराबर है ठीक शो
बल दे एक्टिविटीज तो बाल देखे कि तो बाल कम कम एक्टिविटीज के तो बकार सके लगी स्ता बकार सही ओके लगा मुंगा चिकला यो एसेसिंग को कना मुंगा दे रिस्क जान पड़ताल को पहले मुंगा जान पड़ताल को द लोकेशन बेबा को द पीपल्स बे द इक्विपमेंट्स बे द एक्टिविटीज मुंगा कम कम कार बको और संगा संगा कार बको इक्विपमेंट कम कम सामान बा पकारी पीपल कम कम कसान बा पकारी लोकेशन और पकम जगह बा पकारी ठीक शो बलते की जुराला मा देखे जमा सर रागले रे आइडेंटिफाई रिस्क पदे के मुंगा रिस्क और संगा आइडेंटिफाई को पदे के रिस्क कम दे ठीक शो कना गोरे बता वस दारे कना दल्ली की दुई दारा से दा बाल्टे रागस्ते दे दा स्वीपर दुई रागस्ते दे कना दा सब नॉन हेजर देते इंसान तो तकलीफ नसी रसे दे देना दा हेजर वाला नदी दा चिकम दे कना देखि तमंग सरा पेट्रोल प्रातरी या तेजाब दी कना दा गाड़े दे दा दगश वाला स्टीयर दी कना पड़वे दी कना दा तमंग सरा हेजर दी फॉर एग्जांपल के पदे के तमंग सरा पेट्रोल या सरका या बल सप्राती कना अपचा बांधे लागेल सुनगत तावान जोड़वे दी या दा पड़वाई दा के दा तमंग सरा लागेल फरसे दा तमंग सरा नुकसान जोड़वली सी दा तमंग सरा नुकसान जोड़वली सी ठीक शो बल्दी वही आइडेंटिफाई द रिस्क मुंग रिस्क संगा आइडेंटिफाई को मुंग रिस्क संगा मालूम हो व्हाट आर द रिस्क व्हाट आर द hazard सतवई हु माइट बाय हम सोक ब पदे बांधी का मतलब पदे की चाहते नुकसान रसीदी शी पदे की चाहते तकलीफ रसीदी शी हाउ माइट दे बी रम हाउ माइट दे बी हम और दीबा संगा दुते तकलीफ संग रसी ओके सोक मतलब चाहता ब तकलीफ रसी और तकलीफ होता संग रसी दो खबरें देखा निबल दे भाई एस्टिमेट द रिस्क पदे के मंग दखपल रिस्क एस्टिमेट अगस्तीशु कल ऐसे के हिसाब किताब देखे ना अभी के मंग वली इशू so you need consider two things tu chikala the risk assessing के कना नुपाई की बा जमुंग से रसी एस्टिमेट द रिस्क की मंग बा द रिस्क कम कैलकुलेशन दे अगब को पदे के बतु दो खबरी कंसीडर के फरस के बा ठीक सो कना कम कम दी हाउ लाइकली इज इट दैट समथिंग कुड गो रॉन्ग लाइकली मतलब पॉसिबल कहने लग मतलब सुमरा चांसेस दी छियो कार बजमुंग ना खराब शी ठीक शो देम दे हाउ सीरियस वुड बी आउटकम बी और द दिचकम हाउ सीरियस वुड द आउटकम बी द दिचकम मतलब रिजल्ट दी आउटकम दी कहना अगर बस सुमरा सीरियस ही और नहीं खबरा ज़माना बकार संगा खराबगी ज़माना बकार संगा खराबीगी और दगे जिकम रिजल्ट है अगर बस सुमरा सीरियस ही और गोर देखिए दिबे एग्जांपल वर्क करे दे दा गोरे लाइकलीहुड सरे चांस ते पॉसिबिलिटी दा तो दे त गोरे दे जिने तकना सके जा जिने कम हो गुरी बर गुरी ठीक ता बर सरी गोरे त दे पजेन के सरा गले दे पजेन के रागल दी बे के पजे बांदी खे जमा नो सरे जमाता दा रागेले दो सरे लाइकलीहुड दे पॉसिबिलिटी दा चांस की दे की रागेल हमशम वस के दा जिने द दी जिने रागेल शवा और देबा इंजरी सोना कीगी दबा सोना जख्मी कीगी फिर दी जगह रागेल शवा और फिर दी जगह रागेल शवा ठीक शो दे बेबंग वायु कॉन्सिक्वेंसेस दे मंगा आउटकम वायु दे खा यो दे रागेल दल अगे तो वायु चांसेस ठीक शो दबा रागेल शो कना तो वायु चांसेस बाद कम दे गे कम दे के दी जगह रागेल शवा दबा सोना खुगीगी के दी जगह रागेल शवा सुमर बखुगीगी और दी जगह रागेल शवा सुमर बखुगीगी दे तो मंगा वायु आउटकम्स खा दे तो मंगा वायु consequence okay was there like a likelihood पदे के सरा गले रे possibility सरा chances सरी लो दी उली लो दी तो देखो हो रे कना दल्त की हम द कम दा पड़वई दा पड़ी की हम सेफ था ठीक शो और दल्त की हम सेफ था ठीक शो जी हो सके के पदे के दा गले दलो chances सेवा नदी कम दी ठीक शो हां वो जमन सरा दे मा पड़वई खाई देम पड़वे की सिरी दाव गोरे जमुंग सर बला पड़वई रे कना पदी के दल्ते की सेफ्टी स्टा दल्ते की सेफ्टी स्टा निस्ता पड़वई सिरी मातिम दी कना नु पदी की दिस वही ये मीडियम पदी की दा रागले दलु चांस रे मीडियम दे दरमियाना रे ठीक शो कना जी और बल चिकम ने जमुंग सर बल दी बला पड़वे वरकड़ी दा जमुंग सर बला पड़वई रे
کنډم را کنه دې ته ګوره پړوي ماتې دی او ګډه وډه را خو دې خو را کنه نو پدې کې سره پدې کې لایکلیوډ سره پدې کې لایکلیوډ سیوا دی پدې کې دا راګلیدلو چانس پدې کې دا راګلیدلو لایکلیوډ سیوا دی هاي دی دا اوس ګوره دې کې زموږ سره دی انکریزینګ لایکلیوډ دا زموږ سره څه کوي لایکلیوډ موږ ته پدې کې شو کوي یو زموږ سره ریډ دی سوري گرین لاین دی یو یلو لاین دی او یو ریډ لاین دی کنه کوم چې موږ سره تاسو کله په سیفټي کې دغه وینئ گرین لاین وینئ دغه مطلب به صحیح لو تاسو دغه لاین وینئ یلو لاین وینئ کنه دغه مطلب به صحیح میډیم ٹھیک شو او چې تاسو ریډ لاین وینئ نو سره هاي ٹھیک شو چې پدې کې د راګریدلو چانس لګ دی پدې کې درمیانه دی او پدې کې چانس سیوا دی هاي دی ښا بل دې موږ سره کانسیکوینسز आउटकम ज्यादा है दे कम रिजल्ट है कना गोरे होता है कदा जिने दरी जिने रागील शी ठीक शो कना बॉटम ऑफ लेडर दरी कम बॉटम ना दरी के रागील शी कना दागे बस सीक्वेंस दागे कम कॉन्सिक्वेंस दागे बस संगई दागे आउटकम बा संगई तो दरी जिने रागील शो कना स्ता खबर को मम नो तो बखोगेगे डेर कलगो कना ठीक शो दरमियाना से उफ खुशो कना सी ठीक शो कपरस का गले के सरे लो दे परिजे की सरे consequences outcome दगे से दगे रिजल्ट लो दे कना दगे द खुगे दो चांसेस बदे की लग दी इदा जिने दरीजे के नरा गेल शवा दा was सोच कई कना जो परस के दरीजे के नरा गेल शुमा तो सब कीगी कि दी शिबाई खान अल्लाह मिमात सी या मिलास ओड़े मखपवा ओड़ी ठीक तक कने या मिसर मात सी नजरे ना मीडियम दे और दा चिकम दे द्रेम बड़ा सर न रागेला शोला बड़ा सर न रागेला शवा नो किरी अब की मड़शी या इमला मादशी ठीक सुनो पदे के सरे पदे की द रागेले दलु consequence या द इंजरी consequence चिकम दे सरे सेवा रे हाई दे क्लियर सोला खबरा द इंक्रीजिंग consequence दा सो नंबर खीजी द consequence इंक्रीज की का रिस्क दा गोरे increasing likelihood increasing consequence चिकल तू जो चीज असेसमेंट के कना तो तुम्हारा गे लाइक्लीहुड तो हम गोरे तुम्हारा गे consequence तो हम गोरे तो तुम्हारा गे लाइक्लीहुड हम कैटेगराइज के और तुम्हारा गे consequence हम कैटेगराइज के कि दरी जी के न दगशो नुसोना बाद गे लाइक्लीहुड पदे के बसोना लाइक्लीहुड दे पदे के सोना दे पदे के सोना दे पदे के सोना consequence दे पदे के सोना consequence दे पदे के सोना consequence दे So, likelihood by consequence is equal to risk. चिकला consequence और risk likelihood राजमशी दागे से जोड़ेगी दागे ना risk जोड़ेगी दा गोरे जी ठीक था दा जमुन सऊदी 50 के खाई के ना 1 2 3 दा से likelihood हो बेसरे दा जमुन सरा 1 2 3 दा बेसरे consequence थे दा बेसरे 50 की खोले रे हाँ हाँ दा गोरे जी कि जमुंग सरा दा गोरे 1 2 3 रागले दा 1 2 दा तो 50 की डिफाइन करी दी दा बता तो इंशाल्लाह जो दा का मैट्रिक्स थे कि ना दा बता जो ब्रीफली डिफाइन कमा चेयर भाई मुंग बड़ा संग पेज रो दा ब्रीफली तो उसका डिफाइन कमा हाँ खजी दा बेदी मुंग ते वे रिकॉर्ड योर फाइंडिंग मुंग चे सब फाइंड करी दी के ना ऐसा कवा तू रिकॉर्ड कवा मुंग चे सब पदे की उकतला सम पे क्यों मंतला सम पे के मालूम कर रहा के ना और मुंग का फाइंड को बाकी मुंग से फाइंड को बाकी मुंग का फाइंड को अवल ने खबरा द लोकेशन मुंग अपन लोकेशन दख को पदे के रिकॉर्ड को जे मुंग कार कम जे करे रे के ना इक्विपमेंट बीन असिस्ट एक्टिविटी बतुदा के बदे के मुंगा कम कारू को पकम से की मुंगा कम कारू को इक्विपमेंट्स पर गोरेज भाई मुझे कम इक्विपमेंट्स तक कड़ी हो यूज कड़ी हो तो बड़ा के जान पड़ताल के बारे की हैजर्ड एंड रिस्क लेवल ठीक शो तो बा हैजर्ड तो गोरे खदशे था और द रिस्क कम लेवल वाला बगोरे जरा कम यो लेवल 1 दे के लेवल 2 का लेवल 3 हो बल सरे कना रिस्क कंट्रोल तो मतलब ता पसा बांधे रिस्क कंट्रोल करे हो
ټیک ته دا هغې لپاره کم کم تدابیر اپلای کړي وو. بل دی اسیسر ډیټیل، چا چې رسک اسیس کړی دی که نه د هغه ډیټیل. اوس فار ایگزامپل رسک چې کوم دی څه نوم دی معاذ خان کړی دی، نو ته به چې بیا زما معاذ نوم دی، ډیټیل به خپلو ښې ستا ایج او ستا کانټیکټ ستا یو څه بل څه. بل ډیټ اینډ ټایم، ته به څه کوې، ته به ډیټ او ټایم نوٹ کوې چې په دې تاریخ باندې په دې وخت باندې ما رسک اسیسن کړی دی. او بل څه دی ریویو ډیټ، او ته به د دې بیا کله ریویو کوې، واپس به بیا کله ګورې. ٹھیک شو، دا په دې کې نوٹ کوو. ښه، بل دی ریویو یور فایندنګ، ته بیا چې کوم دی که نه ستا چې کوم فایندنګ کړی دی که نه هغه ته واپس ګوره. تا چې کوم جاټ پلټاو وکړلو ته پکې څه وموندله که نه، ته کومې خبرې نوٹ کړې او ته واپس ریویو کوه. کله به ریویو کوې وین چینجز اکر. ټیک ته، کله زمونږ سره مطلب ستا په ریویو کې څه وشوله چینجز وشو چینجز که نه، تو هغه بیا ګوره. پرسنل کوم زمونږ پرسنل ډیټا ده، اکوپمنټس کوم زمونږ سامان دي، یا اکټیویټیز کوم چې مونږه اکټیویټیز کړلي. یو شوډ ریویو یور ریسک اسسمنٹ، ته به د خپل ریسک څه کوې خامخا اسسمنٹ بیا کوې. ٹھیک شو. اٹس ا لیګل ریکوایرمنٹ ټو ریویو اسسمنٹ ریګولرلی ایز ا سیفټي منیجر. دا ستا لیګل ریکوایرمنټس دي، دا قسم نه ستا ریسپانسبیلیټي ده، دا ضروري ده چې ته به څه کوې، ته به د خپل ته به اسسمنٹ ریګولر کوې. که په هفته کې که 2 هفتې بعد وي که 3 هفتې بعد که نه، ته به ځان خامخا ټایم ورکوې او ته به خامخا اسسمنٹ کوې. دا ستا سره ریسپانسبیلیټي ده، دا ریکوایرمنټس دی. اوکې، ټپس ټو امپروو یور ریسک اسسمنٹ. دوی یو څو ټپس ورکړلي چې د کم په وجه باندې موږ څه کولی شو خپل ریسک اسسمنٹ امپروو کولی شو. کم کم دي. میک شور اټس سوټیبل اینڈ سفیشنٹ، چې تو کله رسک راخکې که نه اسیس کې، کله تو د رسک جان پړتال کې که نه، نو ته په دې کې دا شور کې چې دا سره دا سوټیبل دی. ٹھیک شو. او دا سره سفیشنٹ دی، برابر دی، کارآمد دی، دا پوره دی او دا کارآمد دی. بیټر ډیټا هیلپ ټو میک بیټر ججمنٹ، چې کله ستا ډیټا ښیي که نه او تا ښه ډیټا راغونډه کړي. ٹھیک شو. ته په هغې باندې بیا بیټر ججمنٹ کولی شي، ته بیا په هغې باندې ښه فیصلې هم اخیستی شي. چې تا ښه ډیټا راغونډې کړي هغې باندې ته ښه فیصلې هم کولی شي. ښه، بل دې څه وایي کنډیشن may vary from site to site, consider on spot assessment on the spot. نو سره که نه څه به څه کې کنډیشن ستا چې کوم کنډیشن دی که نه، کنډیشن حالات دي که نه، نو حالات کې به څه کې تو مطلب تو په هر حالاتو کې څه کې سایټ په سایټ باندې اسسمنٹ کې. ٹھیک شو. او کنسیډر آن د سپاٹ اسسمنٹ، او ته به په هغه ټایم باندې څه کې اسسمنٹ کې. کله لاړې که نه نو په هغه ټایم باندې ځکه کوه که نه چې اکثر بیا د انسان نه خبرې هېر کېږي، چې ټایم تو سایټ ته لاړ شي او په هغه ټایم باندې دغه کې اسسمنٹ که نه ته د به هغه اساني درېږي. ټیک شو. ټیک شو. بیا چې کوم دی موږ سره دی پوټ ریسک اسسمنٹ انټو پریکټس. سره تو د ریسک په اسسمنٹ باندې څه کوه، پریکټس یې کوه. ته ستا څونه سیوا پریکټس وي ته به هغو نه ښکلی ریسک اسسمنٹ کولی شي. وګوره دا زموږ سره آفس دی که نه، آفس کې ګوره دا ټول زموږ سره ریسک دی. دا بلپین دو ګیله کړی کېږي، دا بلپین د دو سترګې کې ور نه شي، یا دا خوږ نه کي، یا دلته کې ګوره د کافي ګیله کړې ده که نه، دا جنۍ روانه ده خیال نشته کېدای چې دا په دې باندې راګیله شي، یا دا جنۍ بره ولاړه ده که نه دا راګیله نه شي. دې ته وګورئ د لاس خوږ نه شي که نه، دې لږ ته وګورئ ځان یې لیونی نه شي که نه. سیده ټول اسیسنګ ریسک دی. دا به تو د جان پړتال به کې. اوکې، دا فیکټري ده، دغې ګورئ د دوی چې کوم پروډکشن دی که نه هغه دې کې ضایع کېږي که نه. ٹھیک شو. دلته کې دا وګورئ د کافي راغستې ده که نه، دا کېدای شي کافي ته ګډوډه شي، خوا دې خوا شي. دا ټول زموږ سره ریسک دی. ښه، دا وګورئ زموږ سره فیکټري ده، دا دغه دی فیلډ ورک دی، کنسټرکشن فیلډ دی که نه، دې کې دا ټول زموږ سره ریسک دی. دا الګ کار کوي، دا نه خپې خوږ نه کي، دا د ماشین لګیا دی، دا سړی خوږ نه کي، دا الګ بره ولاړ دی لاندې راګیل نه شي، دا الګ لګیا دی سکټ کوي ځان خوږ نه کي که نه. دا ټول زموږ سره اسیسنګ ریسک دی. موږ به دا معلوموو، دا سره موږ به د دې جان پړتال کوو، دی به موږ اسیسنګ کوو. ټیک شو. کی لرننګ پوینټ موږ په دې کې څه زده کړه،
موږ په دې کې ځکه چې what is risk څه ته وایي what is a risk assessment چې risk assessment څه ته وایي او how a risk assessment carry out او risk assessment څنګه راځي ٹھیک شو دا موږ په دې کې زده کړل دا زموږ سره موډیول نمبر 2 آی هوپ تاسو به خوښ شوي تاسو ته په کوم ځای کې مسلې تاسو په کوم ځای کې نه پوهېږئ تاسو خپل کوېسچن په کمنټ کې کولی شئ خوشحاله اوسئ آباد اوسئ السلام علیکم ورحمة الله وبرکاتہ